अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। जेकर तव्हां मुंहिंजे चैनल ते ना आयो तो प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा तो जीअं नई ईंदड़ वीडियोस जो तव्हांखे नोटिफिकेशन मिलंदो रहे। त अॼु जे लेक्चर में असीं टॉपिक डिस्कस कंदासीं लॉज ऑफ एक्सपोनेंट्स। इन जा प्रीवियस जेके रूल्स या चार असां प्रीवियस लेक्चर्स में डिस्कस कया हुआसीं। अॼु जे लेक्चर में असीं रूल नंबर 5 ऐं 6 डिस्कस कंदासीं। The rule number 5 में असांखे छा थो चए, if a vector in the numerator or denominator is moved across the friction bar, जेकर को भी असो फैक्टर है न्यूमरेटर में या डिनोमिनेटर में उनके असीं फ्रिक्शन बार में चेंज कयूं था। ठीक है, द साइन ऑफ द एक्सपोनेंट इज चेंज। साइन ऑफ एक्सपोनेंट छा थी वेंदी, चेंज वेंदी। जेकर प्लस हुंदी माइनस थी वेंदी, जेकर माइनस हुंदी छा थी वेंदी, प्लस थी वेंदी। ठीक है, हाणे फार्मूला a पावर माइनस m जेकर लिखियल है तो वो छा इनके हाणे जेकर पॉजिटिव करणो है पावर के, जेकर फ्रिक्शन में लिखणो है पोइ कीअं लिखंदासीं, इज इक्वल टू 1 अपॉन a पावर m। जिते पावर जिन नेगेटिव हुयो उन नंबर जो पावर छा थी वेंदो, पॉजिटिव थी वेंदो, जेकर इनके असीं फ्रिक्शन में चेंज कंदासीं। अच्छा, ये साॻियो नंबर जेकर असो a पावर m लिखियल हुजे उनके असीं ईअं भी लिखी पिया सघूं। ठीक है, इज इक्वल टू 1 अपॉन a पावर माइनस m, या वरी ईअं तो जेकर असो लिखियल हुजे नंबर 1 अपॉन a पावर माइनस m, इते माइनस m लिखियल हुजे 1 अपॉन a पावर माइनस m, तो वो इक्वल थींदो वञी करे a पावर m जे, जो हेठ पावर माइनस जो होंदो a पावर माइनस m, जेकर इते a पावर माइनस m आ तो वो इक्वल थींदो वञी करे a पावर m जे। ठीक है, उनखां पोइ हाणे रूल ते वापस अचूं a पावर माइनस m जेको लिखियल आहे इज इक्वल टू 1 अपॉन a पावर m। ठीक है, तो हाणे एग्जांपल ते लिखियल आहिनि 5 पावर माइनस 2। ठीक है, जो पावर छा आहे -2, तो इनके जेकर असीं फ्रिक्शन वारी फॉर्म में लिखंदासीं 1 अपॉन 5 पावर प्लस 2 थी वेंदो। माइनस वारो 2 असांजो कन्वर्ट थियो प्लस 2, जेकर असां उनके 1 अपॉन वारी फॉर्म में लिखंदासीं फ्रिक्शन फॉर्म में। सेकंड असां वटि एग्जांपल आहे x पावर -3 जेकर लिखियल आहे तो x जो पावर हिते छा आहे माइनस जो है नेगेटिव है, इज इक्वल टू जेकर असां फ्रिक्शन की फॉर्म में लिखंदासीं 1 अपॉन x क्यूब थी वेंदो या x पावर 3 थी वेंदो प्लस जो पावर। ठीक है, इते पावर माइनस जो हुयो, जेकर फ्रिक्शन में असां चेंज कयोसीं तो पावर छा थियो, पॉजिटिव थियो। सेम एग्जांपल जेकर तव्हां ॾिसो, जेकर हिते छा लिखियल हुजे 1 अपॉन 5 पावर -2 लिखियल हुजे। ठीक है, इन साइड के तव्हां जेको 5 पावर -2 के इनके छॾे ॾियो, एक्सक्लूड करे छॾियो। 1 अपॉन 5 पावर -2 जेकर लिखियल आहे, जेकर इनके असांखे पॉजिटिव करणो आहे पोइ छा लिखंदासीं, इक्वल थींदो वञी करे 1 अपॉन 5 पावर -2 असांजो इक्वल थींदो 5 पावर 2 जे, माना माइनस वारो पावर हेठि वारो जेकर मथे असां चेंज कंदासीं सिंपल नंबर में तो असांजो छा थी वेंदो, प्लस जो थी वेंदो। सेम जेकर 1 अपॉन x पावर -3 ते लिखियल आहे तो वो इक्वल थींदो वञी करे x पावर 3 जे, छो त हेठि पावर नेगेटिव हुयो, जेकर असां उनके मथे खणी वेंदासीं न्यूमरेटर वारी जगह ते वो थींदो वञी करे x पावर 3 जे। ठीक है, नेगेटिव वारो पावर जेको डिनोमिनेटर में होंदो वो मथे वेंदो पॉजिटिव जो थी वेंदो। उनखां पोइ रूल नंबर 6 आहे, न्यूमरेटर विल बी चेंज इन डिनोमिनेटर इफ पावर इज इन माइनस। जेकॾहिं पावर कंहिं बि फ्रिक्शन जो जेको आहे वो छा आहे माइनस में आहे, पोइ असीं छा कंदासीं, न्यूमरेटर के डिनोमिनेटर में चेंज कंदासीं। फार्मूलो कीअं थींदो, a अपॉन b होल पावर -1। ठीक है, असां छा कंदासीं b अपॉन a करे छॾींदासीं, बाक़ी इन पावर 1 लिखंदासीं तो पावर 1 लिखण जी ज़रूरत ना है। ठीक है, छो तो 1 अंडरस्टूड हूंदो ही हूंदो आहे पावर। हाँ जी, हिते लिखियल आहे 2 अपॉन 5 होल पावर -1 तो ये इक्वल थींदो वञी करे। हाणे ॾिसो डिनोमिनेटर में छा आहे 5 आहे, न्यूमरेटर छा आहे 2 आहे, तो न्यूमरेटर के डिनोमिनेटर वाली जगह ते खणी ईंदासीं ऐं डिनोमिनेटर के न्यूमरेटर वाली जगह ते, तो थी वेंदो 5 अपॉन 2। पहिरें छा हुयो 2 अपॉन 5, जेकॾहिं पावर -1 अची वियो त असां लिखियोसीं उनके 5 अपॉन 2, मीन्स न्यूमरेटर के डिनोमिनेटर में चेंज कयोसीं। सेकंड नंबर एग्जांपल लिखियल आहे x अपॉन y होल पावर -2। हाणे असां छा लिखंदासीं, x के हेठि खणी वेंदासीं, y के मथे खणी वेंदासीं, थींदो y अपॉन x होल पावर 2 प्लस जो। ठीक है, छो त असां न्यूमरेटर के छा कयोसीं, डिनोमिनेटर ते खणी आयासीं जाइ ते, डिनोमिनेटर के न्यूमरेटर वारी जगह ते, तो पावर जेको आहे वो छा थी वेंदो, वो भी प्लस जो थी वेंदो। हाणे ओवरऑल प्रॉपर्टीज जिन जेके असां पढ़ियूंसीं या रूल जेके पढ़ियासीं असीं, प्रोडक्ट में ॾिसो तव्हां a पावर m डॉट a पावर n। हाणे ही असां फर्स्ट रूल में पढ़ियोसीं, जेकॾहिं बेस ॿिनि नंबर जा सेम हूंदा ऐं पावर जा डिफरेंट हूंदा पोइ छा कंदासीं, बेस सां हिकु दफ़ा लिखंदासीं ऐं पावर असां छा कंदासीं, ऐड कंदासीं, जंहिंखे असां प्रोडक्ट ला चऊं पिया a पावर m प्लस n। ठीक है, उनखां पोइ असांजो छा आहे क्वेश्चन रूल आहे। क्वेश्चन रूल में छा हुयो असां वटि, जेकॾहिं ॿ नंबर आहिनि उन्हनि जा बेस सेम आहिनि ऐं पावर छा आहिनि डिफरेंट आहिनि, पोइ असीं उनखे छा कंदासीं, जेको फर्स्ट नंबर हूंदो a पावर m, वरी पोइ जेको सेकंड नंबर हूंदो उनखे छा कंदासीं, उनजो पावर जेको आहे सब्ट्रैक्ट कंदासीं फर्स्ट मां, तो a पावर m माइनस n थियो, छो त जो पावर अपान वारे जो प्लस पावर आहे, पर असां छा कंदासीं सब्ट्रैक्ट कंदासीं न्यूमरेटर वारे पावर मां। ठीक है, उनखां पोइ थर्ड जेको रूल हुयो असां वटि उहो कहिड़ो हुयो, इनवर्स वारो, a पावर b
होल पावर -1 ठीक है। हाँ जी इनवर्स वाला लास्ट रूल नंबर 6 ये लिखला a पावर b होल पावर -1 बना जेकर को भी फ्रिक्शन है उन जो पावर जे नेगेटिव है जो न्यूमरेटर से डिनोमिनेटर में खणी वेंदासीं पावर पॉजिटिव थींदो हाणे सो a अपॉन b लिखल है उनकी छा चेंज करे तो b अपॉन a में ठीक है। उन खां पोइ छा आहे पावर ऑफ पावर जेको असां पढ़ियोसीं a पावर b होल पावर c जेकर को भी नंबर है ठीक है को भी नंबर है उन जो बेस ते हिकिड़ो पावर है ठीक है वरी उन जे मथां ॿियो पावर भी आहे असां छा कंदासीं बेस सेम रखंदासीं ऐं पावर पाण में मल्टीप्लाई कंदासीं हिते असां a सेम रखियोसीं ऐं b c सां मल्टीप्लाई कंदासीं थींदो a पावर b इंटू c उन खां पोइ नेगेटिव एक्सपोनेंट हाणे ॾिसो जेकॾहिं a पावर -m आहे हाणे ॾिसो इनके जेकॾहिं असां फ्रिक्शन में चेंज कंदासीं छा थींदो वञी करे 1 अपॉन a पावर m पावर जेको नेगेटिव हुयो फ्रिक्शन में वञण सां छा थियो पॉजिटिव थी वेंदो इनवर्स ऑफ इनवर्स हाणे जेकॾहिं लिखियल आहे से सपोज 1 अपॉन a पावर -1 त छा थींदो जेकॾहिं हेठि पावर माइनस जो आहे त मथे वेंदो इहो छा थी वेंदो पावर पॉजिटिव थी वेंदो a पावर -1 लिखियल आहे इन करे असां a पावर 1 या सिर्फ़ a लिखी सघूं था जेकॾहिं हिते 1 अपॉन a पावर -2 लिखियल हुजे त थी वञे a पावर 2 जेकॾहिं 1 अपॉन a पावर -5 हुजे थी वञे इज इक्वल टू a पावर 5